कहाँ बनी का हाला कतल कहाँ बनी हद हाल बा हम आइल बनी खेत में कहते नु तरकारी बना के रख भात तुड़े आइल बनी। हाँ भात तुड़ के आओ तनी तरकारिया बना के सुन काले ओल के तरकारी बना दे रहलू हमार मुंह के गासा गासा कटा गइल बाटे कुछो खइला पर पराए लागता। मुखिया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। चिनौटी दतनी चिनौटी तो बाबू होने हुई कुर्ता में बाटे रोका ना। हेलो तारा के नहीं चिनौटी देत हम मंगरू हमें तो ई कहनी हाँ कि तरकारी बस बना के रख हम भात मन भात तुड़ के हम बस आवते बानी ओल के तरकारी मत बनैया गासा गासा हमार छिला गइल बाटे हनु। हाँ कौन सी के बैगन के मुरई जरूर डलिया। हाँ बैगन में मुरई या टमाटर आलू नयका आलू आ गइल बनू। अच्छा वो आलू कोनो जजमान आलू आवेला तारा अभी नयका आलू आ गई आइल बा नयका आलू पागल लेखा बतियावेला। कितना भात तोड़ ली कब आदमी बा खाए वाला। ए मुखिया जी भात कहाँ तुरत रहो। हाँ रख रख बबुआ हम आ तू ये नु आज कुकुरो खाई हुए है। अरे तो ओकरा के एक मुट्ठी दे दी है के कह तारी कुकुर जन ल कुकुर हमरा कुकुर कहता रुका तो ना ना हमरा के नहीं कह। अच्छा कुकुर रखल बड़का है मोतिया बानू। हाँ एगो ये गाय रखल त लोग बंदे कर देला कुकुरे रखता कुकुर रखता जाए दब। हाँ हाँ बना के रखा हम आओ तनी 10 मिनट में जौन बाटे भात तुड़ के आओ तनी। हाँ ठीक बा। पगला गइल का हो है पगला गइल का काहे हम पगला जाए भगवान हमरा के पगलवावे खातिर पैदा कइले बड़े। तो बताओ भात लोग तुरेला तारा जितना बुद्धि होई उतने न सोचब। माने का पहले होत रहे कि तू धान रोपब हैं तो ओमे धान होई अब चाउर कुटवावे जइब चाउर हो जाई घरे जाके भात बनवाइब तब नु खइब जी मार पसा के। हाँ मार पसब चाउर कुटाई पहले ओकरा के उसिनात रहल खाना बन जाई ओकर बाद बड़का रखा जाई आ या बैठ के ये नु हो गई। न्यूजीलैंड से हमारे एक जना जजमान आइल बड़े। न्यूजीलैंड हाँ न्यूजीलैंड से जजमान। न्यूजीलैंड कहाँ रहो। न्यूजीलैंड शायद अमेरिके वरी कहीं होई। अच्छा विदेश से विदेश विदेश। अच्छा हाँ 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 गोरका गोरका जो खिलड़िया वाला सन क्रिकेटवा में आला करिया को रहला सका जो। अच्छा ऊ हाँ ओजी से हाँ एगो जजमान आइले कहले कि यहाँ पर कहाँ फंसा हुआ है आप लोग। हम बोले यहाँ पर फंसा हुआ हम लोग कहाँ है तो हम कहले कि तो फंसा हुआ नहीं है तो यहाँ पर अभी तक तुम लोग मार पसा के खा रहा है। मार पसा के ना खाई जाला मार पसा के ना खाई जाला कुकर में बनावती है सर कुकर उकर छोड़ा ना। कहले कि हम एक ठो फसल देता है आपको पति के फसल देता है कि वो डायरेक्ट जो है उसका पौधा रोपिएगा डायरेक्ट भात फरेगा डायरेक्ट भात फरेगा। एक मिनट हाँ धान ना फरी धान ना ओमे छिलका ना होई ओमे कौन छिलका ना चाउर ना होई सीधे पाक जाई पाकबो ना करी। उ लगभग हमार 4.5 महीना बाद फरल है भात मन धान ना फर के भात फरता पगला गइल तू। सुन ना आम्रपाली आम सुनले बड़ो कितने दिन में इतना जल्दी फर जाला। हाँ 5 बरिस छोटे होला जी ओकरा जड़ ले फरेला नु उहे हिसाब है जी। बट न्यूजीलैंड में से एगो पौधा ले आके हमरा के दिले बिया बोनी। हाँ 4.5 महीना तो भइबे कइल अब हमरा के यहाँ भात बनल बंद हो गइल बा। माने सीधे भात फरता। अभी हम बूढ़ी से कहनी है कि तू तरकारी बना के रख आ हम जौन बाटे भात जौन बा लेके आओ तुड़ के भात फरल बाटे हनु डायरेक्ट भाते फरता। ओमे अब नस्ल बाटे लमका भात खइब छोटका भात खइब कतरनी वाला खइब कि सोना चूर खइब सब आ सुगंध देता। जान तो का होता जौना में माने जैसे जनरल बानू ओमे सुगंध नहीं खे। बासमतिया वाला जौन भात फटता
तौना में गम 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 करता चारों ओर, गम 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 गम। ए वो जा कुकुर वो चारों ओर घूमत रहता है सब कहीं के एथी बैठे बुद्धि बैठे कि मैंने भात फरता खाली भात फरी तो ओकर मार का होती ओकर मार जोन बानू नया में तो कुछ चू जाता है। अच्छा ऊपर से चू जाता है। अरे एगो दाना में एक आध बूंद मार रहा था 2 बूंद ए चू जाता आ जोन बाकी बात तो तुड़बा नु तो तुड़ के जैसे ही रखब तो ओकरा के कपड़ा में से गमछी बानू ले जा ही गमछी में रख लो आ गमछी में लेके आ हइसे करके दबन तो कुल मार नीचे मार निकल जाई आ ओकरा भात जोन बानू ओकरा फैला दो में तरकारी डाल के डायरेक्टे खा लो हैं। तो उहे हम बूढ़ी से कहानी है देखला लॉकडाउन में। हाँ हमार देहिया देखला हाँ दुबरा गइरला दुबरा तो गइल बाटे तन चिकना तरकी ना कहां बा तन चिकना ता मुस मोटे है लोढ़ा होई है ए दे चिकना ता ताउर गोलल जाता तारा तने से चिकना निकल को चिकनाइल के लागत हां ठीक है बाटे जानते रहो चिकना कैसे बा। हां झंडा के मेला गइरनी। अच्छा झंडा के मेला हां गइरली। हां ओइसे वो जानते रहो एगो फल के लियाइनी हो फल के गाछ। अच्छा फल के गाछ आम जामुन कटहर ई सब है ना नया एगो अब हाइब्रिड जानला हाइब्रिड समझला हाइब्रिड पौधा समझला हाइब्रिड पौधा जोना में का होला नु कि जैसे एक के पौधा में 2 गो 3 गो मिक्स कर दो। हाँ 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 वो में का बोलबे एगो हाइब्रिड पौधा आइल बा। हाँ हाइब्रिड फल फरता तो एगो गाछी बा। अच्छा एगो गाछी हाँ एगो गाछ बा एगो गाछी जानला। हाँ ओकरा के ले आओ रोप दो और डायरेक्ट हाँ जूस फरता जी जैसे रोपबा तो सब में फल होला नु हाँ वो डायरेक्ट का होता कि ओमे से टहनी निकलता। हाँ, निकलेला नु गाछ टहनी निकलल तो अब ऐसा 4-5 गो जो माने फल के हाँ हाँ मिक्स करके वो गाछ बनावल बा हाइब्रिड कइल बा ओकरा के। अच्छा नीचे से वो गाछ ओमे से निकलल है ना जन में तो मैंगो शेक। अच्छा मैंगो शेक का होला बाबू आम देखत आम वाला जूस पियले बड़ो आम देख ले बनी आम के जूस आम बना के बेचे लसन रस जूस ये कहला रस हां रस पियले बनी तो हेने से एगो जाता नु तो मैंगो शेक फरता। अच्छा सीधा आम ना सीधे मैंगो शेक माने ओकर जूसवा जोन बाटे उ रसवा फरता रसवे सीधे एगो ऐसे प्लास्टिक खानी थाली होई हल्का हल्का ओमे जूस फर जाई मैंगो शेक। फिर आगे चल के एगो ओमे फेन एगो डढ़िया गइल ओमे बनाना शेक केरा कहा नहीं बनाना अरे तो हाइब्रिड अंग्रेजी बोले के पड़ला अब देखो ऊपर गइल हैंगा हां है ने ऑरेंज वाला जूस नाशपाती के जूस मौसमी के जूस। अच्छा सीधे मौसमी के जूस फिर होने गइल सेब के जूस गछिया गाछ एगो बोला। अच्छा हाइब्रिड है हाँ सारा फल मिला के एगो गाछ तैयार भइल बा। अच्छा जैसे रोपल पानी डलल भोरे माने 2-4-5 दिन में हाँ एकदम जंग आम्रपाली कैसे फर जाला हाँ वैसे ई फरता। अच्छा और जूसवा लौकता ओमे ऐसा एगो थैली खानी माने जूसवा तर लौकी थलर आ कुछ नहीं करे के हाँ। जा गिलास लेके हाँ। ओकरा कहेंगा धकेंगा गार दो। अच्छा तुरहू के नहीं खे गार दो मान लो तारा मैंगो शेक पिए के मन कर देला हाँ, हाँ, एगर आम के तो जमाना बना मैंगो शेक हमरा पिछवाड़ी जा हेंगा धके गार 1 गिलास मैंगो शेक पी लो। फेन अगला दिन जइबो तो मैं मैंगो शेक फेन पड़ल बा फेन बनाना शेक हमरा घर गेस्ट आवता देखत चाय कोई बनता ना चाय नहीं के बनता ना ओइले गिलास लगैलक बनाना शेक एप्पल ऑरेंज मौसमी फेन मौसमी साले चटकन से मारब साला कुकुर माने काहे मरबो। अरे साला तोरा के दबला पर आम के सीजन नहीं खे तब हूं आम फरता साले शेक तरह ये निकलता थे अच्छा तेरे यहाँ भात फर सकता तो हमरा यहाँ जूस नहीं के फर सकत साले जूस कहीं फरेला हमरा पिछवाड़ी देख लो सुन ले कह देता नहीं हटाई पाइट कलेक्टर से यारी सुन ले बड़नू
फटही पैंट कलेक्टर से यारी साले मार के मोबाइले से मुड़ी कूटते साले जौना मुड़ी से सोचो तारा नु जौना बुद्धि से तो मुड़िए फोड़ दे साले हैं हम दिमाग मत खराब हम जैसे बैठब हम जहाँ बैठब जब बैठबे तो चुपचाप बैठ चाचा पितिया होई तोर हम बड़ हई अरे का के पीछे तेरा जूस चाहिए आके देख लो हम तेरा जा देखत नहीं ए मुखिया भाग भाग सर कुकुर कहीं का बनाना से ई पियावत हमरे बतावा हो अरे ठीक बा भात तो हमार फरता तो डंटी में लागल बा गहनी तुरनी अपन एथी दबनी या खा लेनी ए साला के सेक कहाँ फरता ई कहत कि एक गो गाछी में 5 गो फल के सेक का दो फरताटे सेक तारा के तो न सेकब न सारे कि तू अब भुलाइले ना आई बाहर लगे बुझो कुकुर सार कुकुर कहीं का